नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करत हनी। आज पुस्तक समीक्षा सत्र में हमारा भी जब पुस्तक दिया मनवा के बाद, रचनाकार सरोज सिंह, प्रकाशन वर्ष 2020, विधा काव्य संकलन आ प्रकाशन संस्थान सर्वभाषा ट्रस्ट, न्यू दिल्ली। मनवा के बाद पुस्तक के अगर एक पंक्ति में कुछ कहल जा सकेला तो वो ई कि मनवा के बाद के बहाने नारी विमर्श के दमगर अलग। पुस्तक पर कुछ बात कर जाओ। पहले दो बात रचनाकार के लेके। सरोज सिंह जी के जो असल पहचान बा वो एज अ सोशल वर्कर, समाज सेविका के संगे संगे नारी अस्मिता के लेके लगातार संघर्ष करे वाली महिला के रूप में बा। तो जवन ओकर व्यक्तित्व बाटे उहे बहुत कुछ काव्य में उभर के आइल बा, काव्य संकलन में उभर के आइल बा। अब मनवा के बात के लेके कुछ बात भोजपुरी भाषा के अलगे महातिम है, जेकर मन एमे रम गई तो रम गई, ओकरा के कुछ और नीक ना लागेला। ऐसने स्वीकारोक्ति के संगे भोजपुरी कवियत्री आ समाज सेविका श्रीमती सरोज सिंह जी के पहिल काव्य संग्रह जवन 2020 में भोजपुरी साहित्य जगत के सोझा आइल। कौनो साहित्यकार खातिर ओकर कविता, गीत, कथा, कहानी समाज के स्थिति परिस्थिति से प्रभावित भइला का बाद ओकरे मनमे के बात होला जौन कुछ उकेरेला। जब समाज में जौने तरह के घटना घटत रहनी सिन ओहनी के प्रभाव समाज के सभे पर पड़ेला, तो ओहमे कोनो कवि हृदय कैसे बच सकेला। तो फिर सरोज सिंह जी कैसे बात जेती। एगो कवियत्री का रूप में उनका से हम 4-5 बरिस पहले, आज के समय में देखल जाओ तो करीब करीब 8 से 10 बरिस पहले से परिचित बानी। कवियत्री सरोज सिंह जी के मनवा के बाद समाज के में घट रहल घटनन से उपराजल पीड़ा के कैनवास पर बहुत नीमन से उकेरल गई रचना बाटे। यह काव्य संकलन मनवा के बाद में कुल 40 गो रचना बाणी सन। एक काव्य के मूल स्वर जौन बा उ नारी विमर्श बा। नारी के दर्द के स्वर देवे के लमहर प्रयास बा। सदियन से एगो नारी के अधिकार के प्रश्न जौन अजूल अनुत्तरित बा। एगो ऐतिहासिक स्थिति द्रौपदी के बहाने आपन लेखनी चलावत कवियत्री सरोज सिंह जी कह रहल बानी, जेकर एगो प्रश्न समूचा नारी जाति खातिर अजुगो अनुत्तरित बा कि मेहरारू के दांव पे लगावे का अधिकार के दिहलस मरद के। बा समाज में अजुगो लैकिन के लेके दोहरा व्यवहार के बाद ही होके कवियत्री ओकरों पर अपन कलम चलाव में भुलाइल नहीं। रो देखी हम तो मछरिया जल के मथेला कविता। भैया गईले सहरिया पढ़े हम सिखली गृहस्थी गढ़े। हम तो मछरिया जल के भा एक चाक के माटी हम सब, कुछ गढ़ल कुछ टूट गई। ऐसा कतने प्रश्न का संगही अपने अगले रचना आदम और हव्वा के माने मथेला कविता में कवियत्री सरोज सिंह जी नारी के अधिकार के बात कर रहल बानी। बदले को होई आदम आ हव्वा के माने।
जेमे लड़की होखे के माने कमतर और कमजोर ना, और लड़का होखे के माने क्रूर और कठोर ना। अलग अलग जगह पर मेहरारून के संगे कैसन कैसन अत्याचार हो रहल बा आ बदकही कुछ और कइल जा रहल बा, एहू पर कवियत्री सरोज सिंह जी के लेखनी चोखगर होके सोझा आइल बा। महिला सुधार गृह के रेखा चित्र आ समाज के मुंह पर तमाचा बा पगली। समाज के ये सोच आ रूप पर कवियत्री सरोज सिंह जी कह रहल बानी, तो धर्म माने देह आ देह माने धर्म। समाज के एगो ऐसनका तबका जौन प्रताड़ित महिला खातिर नीमन नजरिया ना रखेला। खाकी सफेद और करिया रंग के कहर के डर ओकरे घिनौना रूप पर चोखगर प्रयास करत कवियत्री सरोज सिंह जी आजू के समाज के ओकर असली चेहरा देखा रहल बानी। आजू के समाज के नजरिया अपने बूढ़ पुरनियन के संगे कैसन बा, इहो कवियत्री के नजर से बाचल नहीं थे। अपने बिसुखी गैया मथेला कविता के जरिए लोगन के सोझा रख रहल बानी, तो संगही 3 पीढ़ी में भइल बदलाव के सकारहू से नहीं खे चुकल। ए माई अब घरन के चौकट ना होत, ए माई अब घरन में चौकट ना होत, यही से त अब बड़े आराम से उ डांक जाली सा एवरेस्ट भी। और ई सुन के माई गहीर चिंता में माई के गहीर चिंता संतोष में बदल जाला। समय का बदलाव के संगे समय के नजरियों के गमे गमे बदल रहल बा। कवियत्री के कलम भरपूर चलल बा, जवन आजू के लड़किन के मन में विश्वास जगा रहल बा। ई विश्वास जब भुइयां उतरेला तो उ सभे में एगो आस जगावेला। देखी करब पूरा हम अपन अरमान, करब पूरा हम अपन अरमान, माई हम उड़बे करब। नारी विमर्श से इतर समाज के दशा दिशा आ गांव से लगातार शहर का ओर हो रहल पलायन के बात होके, वहां शहर में लोगन के स्थिति के बात होके, ओकरा के पढ़निहार लोगन के खातिर ये संग्रह में उकेरल गईल बा। गांव में से गांव अब बिला रहल बा। पलायन मथेला के कविता से बहुत कुछ कह रहल बानी कवियत्री। देखल जाओ, पहले जे सुनात रहे कजरी चैता बिरहा ठाव ठाव, अब चमेली बाई हलकट जवानी के शोर बा गांव गांव। गांवन के लोग जब शहर चौंपेला और वहां के स्थिति ओकरा सोझा आवेला, ओकर स्थिति इस शहर मथेला कविता में कवियत्री के कलम बोल रहल बा। देखल जाओ, आसान नहीं खे यहाँ चैन के जिंदगी रोज, आसान नहीं खे यहाँ चैन के जिंदगी रोज, जिंदा रहे खातिर रोज नया कसौटी देला। लखैरन के टोली के बहाने समाज के एगो ऐसन कोना के खोले के प्रयास बा जहां तक आज के बुद्धिजीवी लोगन के सोच नहीं खे पहुंचल। अहम के तेजाब पढ़त बेद कोनो मनई के मनई होखला के दम भरभरा के गिर पड़ी, ऐसा हमार विश्वास बा। ये संग्रह में वैश्विक बीमारी कोरोना पर कविता तो हइये बा, संगही एगो बंगला कविता के भोजपुरी अनुवादो बा। कुल मिला के हम ही कह सकत बानी कि कोरोना काल कवियत्री के लमहर फलक दिहलस, जौना के प्रतिफल का रूप में मनवा के बाद भोजपुरी साहित्य जगत के सोझा परोसे के भरपूर समय मिलल। आई संग्रह सर्वभाषा प्रकाशन से प्रकाशित होके हमनी तक पहुंचल। भोजपुरी के कुछ शब्दन के प्रयोग के किनारे राख के देखल जाओ तो मनवा के बात के कई गो कविता ऐसन बाणी सन जौन पढ़त पढ़त कोनो भी पाठक के आंख के लोराए खातिर मजबूर कर देता निसन। यही बात के संगे काव्य संकलन मनवा के बाद आ कवियत्री सरोज सिंह जी के जवन असल जिंदगी बा आ जवन साहित्यिक जिंदगी बा, दोनों के सामंजस्य जवन भरपूर ढंग में उभर के आयल बा ये काव्य संकलन में, ओकरा ला एक बेर फिर से हम कवियत्री सरोज सिंह जी के ढेर ढेर बधाई आ शुभकामना देतानी। जय भोजपुरी।